बहुत ही दव इन्ना अरखोसा लोहरदगा की धरती नू सरना एड़पा की झंडा इच्चा और इन्ना बहुत ही खुशी और बहुत ही दव लग्गा लगी रई। तो इसन जो नीलमणि, अरे? लीलमणि उराँव रई आद इस तरह से जो चाला आयो गही शक्ति प्राप्त ननर की जो शक्ति खुटा मुड़मा कमचकी रई आद निमा गे स्पष्ट रूप एथरा लगी रई और ई मन्ने नू एका एका रूप एकासे एकासे कमचा अबड़ा गुट्ठिन होरमिन इदी गही मुखर बिनती, इदी गही कत्था, इदी गही विचार तिम और इदी गही शब्द तिम मेन्ना गे चिहुट नन्ना रई। तो इसन और तीर धनुष गही रूप नू कमचकी रई और इसन धर्म कंडो गही रूप नू मन्ने नुम कमताचकी रहचा चाला आयो। काफी सुंदर तरीका से कमचकी रई। इस तरह से कमना कोई खेल बात मल्ला, बहुत ही कृपा मनी, बहुत ही दिव्य शक्ति ख़क्खरी, बहुत ऊर्जा मनी, तभी में ये सब चीज मना ओंगी। तो एकासे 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 नन्ताचकी रहचा, एकासे कमताचकी रहचा, अबड़ा गुट्ठिन होरमिन जो लीलमणि उराँव रई, अदी गही शब्द ती, अदी गही कत्था तिम नाम अख़ोत और अख़ना गही चिहुट ननोत। ईर गही सरना एड़पा शक्ति झंडा इसन इच्चा केरा। ईद हिको, ईदिन एदा बेद्दोन, ईद हिको करम शक्ति झंडा, मतलब कर्म नना गे शक्ति झंडा हिको कि कर्म नन्ते रअना चाहिए, तब नमा गे सुख ख़क्खरी और शांति भी ख़क्खरी। लेकिन ईद हिको सरना एड़पा गही झंडा है, यानी कि धर्मेस और चाला आयो करम बाबस गही झंडा के साथ साथ नू जितना भी नम्है शक्ति अड्डा रई, हुरमी शक्ति अड्डा गही झंडा ईद हिको। और आज जो आ चोखेता रई, आद धर्म बाबस गही शक्ति झंडा हिको। तो एम अक्कुन लीलमणि उराँव रई, आदिन बढ़िया से और आस गही, आदि गही जो आलस रअस जोगेंद्र उराँव, ईरिन बढ़िया से स्वागत मंजकम, माला अत्तार की। तो एकासे एकासे धर्म आयोन बाचा अत्त अपन परिचय तेंगर की तेंगो। जय धर्मे। एंग्है नामे हके लीलमुनी, एंग्है पद्दा हके अरकोसा, शाखा नंबर 25 गही धर्म आयो। एम बाहरी राजी किरकी रहचन, भाठा नू रहचन, उसके बाद निंगन चाला आयो धर्मेस पर लेके एंग्है एड़पा नू लेके असन केरा और चाला आयो धर्मेस गही दुआ और आशीर्वाद लेके असन हूँ केरा और एंग्है एड़पा नू लेके मन गही रूपे, कलसा गही रूपे और खेस गही रूपे गुट्ठी हुरमी चीज केरा के असन और करम मन गही रूपे केरा और निंदिया केरा और एंगन बआ लगी रई, हे बेटी निंगन इसन मल रआ चिओन, गुचे नीन एड़पा एन्ने लेखे बआ लगी। तेन बाचन, हे आयो, एन बरचकी रएन कमबआ और एंगन एन्देर गे एड़पा होदी, मला बेटी नीन बहुत उल्ला भाठा खटचकी, निंगन खटआ मल चिओन, गुचा एड़पा एन्ने लेखे बआ लगी। होले नाम मलकस नम्है बहुत जोड़ कड़ुआ रहचस, नेकन हूँ बरआ मल चिआ लक्का रहचस। होले नमन बरआ तुक्का लगी, आयो एंगन एड़पा गुचे बाचा होले, होले एंग्है आलस काला मेनके मलकस गुसन बआ लगेन, तेंग्है आलस कालक भी मुरुक एल्चा लक्का रअदस। होले मला एन्दरा हूँ मल बओस, काला नीन, एन्ने लेखे बआ लगेन, होले केरस, होले मलकसिन बाचस, हे मलका अरा हम घर जात ही, एन्ने लेखे बाचस, होले मलकस नमन एन्दरा हूँ जवाब मल चिअस, काला, एका उल्ला बरओर, 8 उल्ला नू एम किर्रोम, एन्ने लेखे बाचकम। तो नमन एन्देर हूँ बाचा काला, बाकी एमा गे छुट्टी चिचिचस, और दूसरा लगे नेका हूँ छुट्टी मल चिआ लक्का रहचस। उसके बाद नम एड़पा बरचकम, उसके बाद नमन चाला आयो बआ लगी कि गितिलगाड़ पद्दा नू रहचा, सरना एड़पा अइय्या हूँ बनआ लक्की रहचा, तो एमन गुचा बेटी असन गितिलगाड़, तेन एन बआ लगेन कि आ चाला आयोन, हे आयो, एकसन कालोन, एन गा पद्दन हूँ मल ईरकी रहचन, गुचा बेटी एन निंगन एदओन रस्ता और होओन, एन्ने लेखे बाचा, होले एम दुइयो झना, एंग्है आलस गने चइल केरकम गितिलगाड़, असन केरकम, उसके बाद नम्है धर्म बाबस बआ लगदस, हे मइया, नीन सरना एड़पा मल होओय, बआ लगदस, तो होओन बाबा, एन्ने लेखे बहुत उल्लन तेंगन बआ लगिया, लेकिन हाँ बाबा, हाँ बाबा बआ लगन, एंग्है धर्म आयो बगय भी बआ लगिया, पिंकी आयो और मंजू आयो, तो खाली हाँ, हाँ बआ लगियन और मल होआ लगियन, एन धर्म सरना एड़पा मतलब एन्दरा मनी अदिन बल्ला लक्की रहचन और एन हिमा मल गछरआ लक्की रहचन। तले एन मंजू आयोन बाचन कि सरना एड़पा मतलब एन्दरा मनी अदिन हूँ एन बल्लेन। होआय दीदी नीन बलदी सरना एड़पा मतलब एन्दरा मनी अदिन नीन अपने अख़ओय एन्ने लेखे बाचा। होले एन सरना एड़पन भी एन्दरन हूँ बल्ला लक्की रहचन अन्नु भी एन सरना एड़पन, सरना एड़पा ले होचन। एन्देर मनी एन्देर मला अदिन। तले उसके बाद एंगा एन्दरा हूँ लूर अकिल बुद्धि ज्ञान मल ख़क्खरा लक्की रहचा। होले धर्म बाबस गुसन फोन नंजन, हे बाबा, ढेर बग्गे झंडा रई, एन्दरा बुद्धि मल ख़क्खरा लक्की रई, और एन्देर गे ढेर बड़ा झंडा रई। होले बाबस बाचा, नीन मिसन मनोय का बाचस। मला बाबा, एंगा ओन्टा एकला झंडा चिके, एन्ने लेखे एन बाचन। होले उसके बाद दू चार दिन मंजा, उसके बाद एंगा सवाल ते जवाब मुरुक ख़क्खरा लक्की, ख़क्खरा हेलरआ चाला आयो, हुरमिन तेंगा लगिया, उसके बाद मला, एन मला अम्बोन, एन और सरना एड़पा और होओन, एन्ने लेखे एंग्है जिया नू सोचअन। उसके बाद नू फिर एन होओन बाबा, एन्ने लेखे फिर बाचकन। तले एंग्है बेटस गही भी रोग दुख, और पहले भी बहुत एम्है गुइया रोग दुख रहचा, एंग्है आलस गही खेड्ड भी बहुत नुंजआ लगियस, एका हूँ पोल्ला लगियस छत, और कमर में भी दर्द रहचा, आस कबू मना लगियस, एका हूँ पोल्ला लगियस। उसके बाद नू एकासे एन सरना झंडा इताचन, अन्ने लेखे एम्है दुख तकलीफ हुरमिन तार कोटी मंजा केरा, और अक्कुन भी लेके सुख शांति रअदम, और एंग्है बेटस भी खतरन ती नम्है चाला अयो बचबचकी रई, एक्सीडेंट मंजकी रहचा, और जबड़ा भी फिचकारकी रहचा, और एका लखे नम्है बई गुसन, खन गुसन नाम एकासे चबदत होले नम्है हिलरई, इसन चौहा गुसन अन्ने लेखा आद हूँ फिचकारकी रहचा, होले अदिन भी एन ऑपरेशन नना गे एंग्है बेटस गही 20,000 पैसा जमा नंजकी रहचन। होले चाला अयो बाचा, हे बेटी, नीन अम्बय खर्चा ननय, निंग्है बेटसिन एन सही ननोन बेटी, एन्ने लेखे बाचा, और एंगन उपास और पियास ख़क्खरा, और एंग्है बेटसिन तीन रोज एन छुचअन, एंग्है ख़ेक्खा करू छुचअन, असन एका लखे इसन बई गुसन हन्नी मंजकी रहचा असन छुचअन, होले एंग्है बेटस अपने लेखे उक्किया केरा। उसके बाद नू आबर भी एम सरना झंडा गही बदली ननोम बअर की एन फगुआ गही, फगुआ उल्ला दिम पच्चा एड़पा नू एन एगा केरकी रहचन, अस्ते कुन बरचन एगियन की, उसके बाद नू एन टाइम मल ख़क्खरो गुचा आधा झंडा नाम खंडोत बअर की एंग्है आलस गने खंडा केरकम, झंडा खंडा केरकम, उसके बाद नू एंगन एका लखे एंग्है आलस खंडियस की नतगा लगियस, उसके बाद नू खन्नन एंगन एकासे नतगियस, लेकिन खन एंगन बाँस एंगन जोपचैचा, से एंग्है खन गुसन एका लखे जोपचा, हे चाला अयो, मला बेटी निंगन अयो बचबचकी रई, एंगन बाँस थुरचैचा से एंग्है खन ती खून उरखा हेरा, एंग्है बेल ती। उसके बाद नू एन एकासे ननोन बअर की एन भोंगते बाँस गुस्ते एड़पा चइल बरचन और मुरुक एन चाला अयोन गोहरारा लगेन, हे चाला अयो, एंग्है दुनिया नू ने हूँ मल्ला, नीनिम चाला अयो धर्मेस बाबा रअदी, एन्ने लेखे एन गोहराचन। उसके बाद नू सिरा सिता ककड़ो लतन ती अम्म मुन्दुरकी रअदी बेटी, अदिन सजआय, एन्ने लेखे बाचा, होले अदिन एन सजअन, तीन बेर सजअन। उसके बाद नू नाम धरम बाबस गुसन एन फोन नंजअन, एंग्है धरम बाबस बाचस कि हे मइया ड्रोफ रई, तो अदिन सजआय, एन प्रार्थना ननोन चिओन। कोड़े मनो कालो, खन गही बात हके ड्रोफ रई तो सजआय, एन्ने लेखे बाचस। होले एन ड्रोफ भी सजअन। उसके बाद नू अन्नु भी भइर माखा एंग्है खन ती खंजालखो चुरखिया, और ओन्टा हूँ मल कंतरन 12-1 बच्चा, और एंग्है खन गा लुम्बरआ मा लुम्बरई, और मुरुक खंजालखो चुरखी, एंग्है ईस भी एल्चा लगदस, एंग्है आलस कोड़े मनो कालो एन्देर मंजा केरा, एन्ने बआ की एल्चा लगदस। होले एन बअदन कि एन्देर हूँ मल्ला एल्चना नमन, नमन चाला अयो धर्मेस बाबा साथ और सहारा चिओ, जलूर कोड़े मनो खन, एन्ने लेखे बाचन। उसके बाद नू और पैरी बारी बाबस गुसन फोन नंजअन, होले बाबस बाचस कि एन प्रार्थना और ननोन चिओन मइया, एन्ने लेखे बाचस। तो 5 तारीख उल्ला नम्है पिंकी धरम अयो गे एड़पा नू बाबस केरस की प्रार्थना ननोम चिओन बाचस, नंजस का मला अदिन गे एन बल्ला लकिरेन, लेकिन बाबस गही दुआ और आशीर्वाद करू एंग्है खन अक्कुन भी कोड़े रई और कोड़े मन्नन नेकआ। और एंगा एन्दरा हूँ मल मंजा, और पूरा खन एंग्है धुंधरा मंजकी केरकी रहचा, खन हूँ मल एरा लगी रहचा, लेकिन चाला अयो धर्मेस बाबा एंगन बचबचकी रई, और अक्कुन भी खन सही रई। एतरे में बअर की जय धर्मे। तो सचमुच बहुत ही दव कत्था हिको कि ना नम्है धर्म समाज गही धर्म नू बहुत शक्ति रई। तो नाम नन्ना नन्ना धर्म ता भटकरादत, अतरा अतरा कादत काना की जरूरत मल्ला, नम्है अख़ना रई कि नम्है आयो चाला आयो, है ना, नम्है आयो चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, एंग्है आयो, एम्है आयो। हे चाला आयो, एम्है आयो, एम्है आयो। नंजका।